हाँ दी, सुभाणे सब बारात है। साहरन में नूरिया जो ही पहली मरूड़ी है। सोचूं तो जे कहीं बहादुर शहर वनी तो आऊं भी खिस पे खाए तो मिठाई वठी नूरिया के दी दोचे। अदे छो न हुन जा साहुरा भी ॾाढा ख़ुशि थींदा। तरस त मां बहादुर खे सॾे पुछां थो। बहादुर, ओ बचड़ा बहादुर, हेॾां त अच पुट। पुट, अॼु त शहर हलियो वञ। जेकॾहिं दुकानदारनि खां हाणे बि पैसनि जी घुर न कबी त समूरी रक़म ॿुॾी वेंदी। तंहिं करे तुंहिंजो शहर वञणु तमामु ज़रूरी थी। वञी टांगो जोट। तुंहिंजो मोती बीठे बीठे सुकी पियो हूंदो। तुंहिंजी सूरत ॾिसंदो त हू बि ख़ुशि थी वेंदो। हाँ, ही वठ, पंहिंजे लाइ शइ शिकिल शहर मां वठिजां। हिननि पैसनि मां बि मिठाई वठी नूरीअ खे ॾिजां ऐं ख़ैर ख़बर वठंदो अचिजां। बहादुर पुट, चाकत हाँ ॾाढो प्यार हूंदो हो पाण में। इन करे त वेचारो ॾुखारो थो रहे। थींदो हो जॾहिं ॾिस त पिया रांदियूं रूंदियूं कंदा हुआ। इहा ॻाल्हि न आहे भाॼाई। हू त हिक ॿिए जे साह में समायल हुआ। नंढपण जा साथी हुआ न। बहादुर चंड हो त नूरी चकोर हुई। बहादुर गुल हो त नूरी खुशबू हुई। वाहरी किस्मत, न तोखे समझ में आयो न का मूंखे कल पई। हाणे त उन्हनि गुलनि मां उहा खुशबू बि हली वई ऐं घुमाइजी विया। मारवी गोठ का आयो है। तो कुमार जी गोठ का आयो है। अंदर हलिया। अच्छा अंदर अच्छा वे तू आराम से वे माँ कुमार कहते चलिए। केड़ी ना खराब मेहंदी हुई। रंग तो बिना कौन कढे कितरो किन्नू पियो लगे हाथ। अजात करी तो सुठी मेहंदी। खुआर तुझे गोठा को मिठाई खड़ी आयो है। हल हले मिले माँ उनके वरांडे में व्यारे आई आया। अज वरी को ख्वाब ॾिठो थई छा। तू बस कर छोकरी। अम्मा चयो हो त नूरी जी साहरन में पहली शब बरात है। ठाई दी तो अच्छा बट नूरी मान हला तो दादा एडी तक शादी है। किते का तूफान तो कान तो अच्छी कुमार तो क्या अकल अलाई कदे मेहमान छा चवंदो। नूरी जे सावरन में पहली दफो वियोस तो पानी जी सलाह ना कया। खाई पी आयो है। न बाबा ना असां जी कुआं जे गोठा को अची ऐं इहे ही हलियो वने। केड़ी ना शर्म जड़ी गाल है असां लाइ। अदा छा नालो है तंजो? बहादुर।
बहादुर झंग जो रस्तो आहे खुदा ना ख़ास्ता रस्ते में कुछ थी पियो तो असीं नूरी जे पेकन खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदासीं। अदा अॼु राति ते टिकी पओ सुबुह जो सवेल हलियो वञे। कुमार तूं त ॾाढी रुखी आई हीअ अधो ॻोठो वञी छा चवंदो। नूरी जा सावरा एॾा ते मगरूर आहिनि मूं ॾेई ॻाल्हायूं बना हिन असांजी घटाई आहे। हाय मरहूम जॾहिं को ॻोठा ईंदो हो खेल सीने सलाई अखियुनि में जाइ ॾींदा हुआ ऐं ख़बर अथई मूंखे चवंदा हुआ जमीला ही ॻोठाणा ॾाढा नेक ऐं शरीफ़ हूंदा आहिनि। वञी पंहिंजी माउ जी ख़बरचार वठी को सतें जो अहवाल वठी का ॻोठ जी ख़बरचार पुछी कंहिंखे सलाम मोकल कंहिंजा सलाम वठ आयल महिमान जी इज़त कबी आहे। भाभी जोगी जोगियाणी आया आहिनि हल हल न भाभी हल।